गामां के मजाक सुणन आळ्यां नै म्हारी राम राम। प्यार भरी नमस्कार, राम राम। रोशनी। हाँ बे। बेबे, एक बात सै। हाँ। सबकै जाए सूत सै, अपणी ना तान बाजै। जाण दे ना, फेर देखांगे। हाँ। जाओ। ये बोली जिम्मेवारां की स्यात हुआ करै, आपां तो जिम्मेवार। आपां नै तो सारे काम करणे पड़ैं, गीत आपां भरां, भजन आपां भरां, बेबे फेर बातचीत। कोई बात नहीं। आपां सुणा बाळक सही जाण। रोटी कोन खा री थी कोई सी भी, आपां खा रे थे। हैं? ठीक सै बेबे, वो परांठे खाओ अपणे। खा लेंगे। आज है ना, तन्नै है ना, मतलब, थोड़ा तगाजे तै बात सुणाणी पड़ेगी। तीन घरां का तो बुलावा आ रहा है। अच्छा, ये तीनां के तो फेर? एक तो तीनवां के जाणा जाओगी? लीलू के तो। हाँ। आए, हाजरी तो लाणी पड़े, एक एक दो दो गीत। हाँ, ये देख लो भी के कह गया है, म्हारा तो नहीं आई तो तुम। दिन में थे उड़े। थे, मतलब भंडारे में, सत्संग में। तो बेबे, एक बात है, उनकी तो गेहूं आवैंगे जब लामी छिड़ेगी। हाँ। अर म्हारी तो कई दिन की, घणे दिन छिड़िए रह अपणी तो। सुणा बेबे बात। हैं? बता। पहला तो एक चुटकुला है, सुणा दूं तन्नै। चुटकुला सुणा दे। आ जा, कौन सी है? एक जमींदार हळ जोड़ रहा था। और यो पटवारी तो हांड्या करै, गरदौरी कर दे। हाँ। वो जाके नै बोला, "चौधरी साहब, राम राम।" बोला, "आजा भाई, बैठ जा, घाम हो रहा, पाणी पी ले।" बिठा लिया। न्यू बोला, "चौधरी साहब, पसम पसा तो इतना हो रहा, घणी दया हो, साची बता दे, के बचत रहवै है जमींदारी में?" बोला, "सही बताऊंगा साची।" भैया, चौधरी साहब की है, या बचत रहवै। और बोला, कुछ बचत नहीं रही। बस चौधरी साहब कवा ले है, बस और कोई बचत नहीं। और बोला, कोई बचत नहीं जमींदारी में। सही कहो है बेबे, बस एक चौधर का भूखा जमींदार। बे, इसी बचत हो जमींदार में, जब तो जमींदार पाछे है। या न्यू नहीं कहा, कुएं की माटी कुएं कै लाग कुएं कै लाग जा। बेबे, जीरी तो लाग जा गेहूं कै, गेहूं लाग जा जीरी। और? चले जा सब। तो एक सुणाऊं कहाणी। हाँ। एक गांव में एक बुढ़िया थी और बहुत शिव जी की भगतणी थी। अच्छा। सुबह उठ के ना नहा धो के ना मंदिर में जावे, शिव जी की पूजा करे, घरां आन के भी। वा वैसे न्यू भक्ति में मंडी रहंदी। तो उसका एक बेटा था, आदमी उसका पहला गुजर गया था। अच्छा। बेटा उसने पढ़ाया लिखाया खूब, वो बेटा भी सरकारी नौकरी लाग गया। लाग गया तो बोला, "बेटा, तेरी शादी कर दूं।" तो बोला, "ब्रह्मा, कर दे, तू भी बूढ़ी होगी।" तो वा बहू बेबे आगी सी, कोई दिन तो उसने बढ़िया खाणा खुआया खूब। ओहो, बोला, "ठीक टाइम पास हो जाएगा, अच्छी संस्कारी बहू आगी।" आगी तो बेबे कई हो गए ना एक दो साल, तो वा तो इसी लागी बेबे, उसने बासी कुसी टुकड़ा देवे। Our new कह, "तेरी माँ ने तो छोड़्या किते आश्रम में।" और वो छोरा न्यू कह, "ओहो, मेरी माँ ने तो मैं छोटा हा पाल्या था, मेरा बाप भी नहीं था, पढ़ाया लिखाया, या नहीं मेरा किमे करे तो मैं आज सरकारी नौकरी नहीं लागू ना।" एक ईसा हिसाब ने भजन बना के गे रख्या है। हाँ। तेरी माता ने छोड़ ये की हाँ, और कईयां ने गा रख्या हो। माता घणी रड़के। घणी। बता। तो बेबे कई दिन हो गए उसने, छोरे के जी ने कास कर दी ना। किसने कहा तो आश्रम में छोड़ का। अच्छा। कहा अपने पीर डिगर जाएगी। रे बोली, पीर में इस उम्र में बूढ़ी लुगाई। हाँ, ये तो तन्ने अच्छी ना लगदी, पीरियां को पीरियां का उड़े भी बहू आ रही है। हाँ, और आश्रम में छोड़ूंगा तो मन्ने देश के कहेगा। और तन्ने बोली, "ठीक सै, इसका जाप्ता मैं बांधूंगी।" हैं? और तो बेबे के जाप्ता बांध्या? न्यू बोली, "इसकी लिया जहर की गोली।" छोरा घाल दिया बाजार में, तो छोरा लिया नींद की गोली। पोता ले आया उसका? ना, बेटा। अच्छा, बेटा बेटा ले आया। अच्छा। तो फिर देखिए तो नतीजा। हाँ। बेटा लिया नींद की गोली। तो बेबे न्यू बोली, "जा, मैं बढ़िया सा भोजन बनाऊंगी, आज इसने खुआऊंगी।" हलवा, पूरी, खीर, सब किमे बना दिया। हाँ। और वो गोली मिला दी उसमें। बेटा ले रहा था नींद की। तो बुढ़िया बोली, "अक ओहो, कत कती भूखी मरया करदी, बासी कुसी सौदा आया करदा। हाँ। और आज तक मैं सै तो दाल में काला, जै इसने नहीं खाऊंगी तो तड़का यू भी नहीं मिले। हाँ। ले इसने तो खाए लूं, देखी जाएगी।" के शिव जी महाराज, तेरे ऊपर आस है मेरी तो। हाँ, तेरे भरोसे खाऊं। कुछ भी करिए, मेरा तो तू ही सै। और इस खाणे ने तो मैं आज खाऊंगी। खाएगी वे सारा। खांदे बुढ़िया तो लोट पोट। वो नशा तो होना ही था। हाँ। और तो होगी राजी में, देख, हो गया सही काम। हाँ, हो गया सही काम। उसने हो गया ना आधा पौना घंटा। हाँ। तो रात हो ही रही थी, न्यू बोली, "इब तो न्यू कर, किसे ने नहीं बेरा पटा, और इसने तो शमशाना में ले जा।" हे राम। हाँ, और इसने एकलिए का दाग दिया ये। अच्छा। रात तड़का ही होगी, किसने बेरा पटेगा? तो बेबे वो घाल लेगा गाड़ी में फास, ये पूले पाले, हाँ। गुस्सा ईंधन। तो वा तो थी ना शिव जी की पूरी भगतनी। हाँ। माचिस भूल गया। ओहो। जाकन वा जिसी चता बना दी, और वा माँ बेहोश थी, मरी बरोबर। वा उस पर लोटा तो दी। और तो माचिस भूल गया, मारा गोज माथ को हो, माचिस तो कोई ना। हाँ। तो वो तो घरां माचिस लेण आ जा है, और बुढ़िया नै आ जा है होश। अच्छा। बुढ़िया तो उसमें तै लिकड़ के, और पहले पेड़ां की खोगर नहीं होया करदी, हाँ। उसमें बैठ जा है। अच्छा। और तो वो घर तै माचिस ल्या के नै, बोले, तौळा आ जा, कहा जा के माचिस तो घरां ही भूल गया, हाँ। रात नै किसकै मांगण जाऊं? तो बोला, ठीक सै, ले जा तौळा, करया काम नै। तो जाकर उन्नै तो बकड़ बकड़ बळ गया, फुस्सा फास्सा। हाँ, देखिया थे नहीं देखिया, हाँ, हाँ। बस न्यू का न्यू आग ला कर अपना आ गया घरां। आ गया। आ गया तो वो उस खोगर में बड़ रही। तो चार चोर आ जा हैं। अच्छा। वो चोर बंटवारा करया करें फिर। हाँ। चोरी करके ल्या रहे थे सोना चांदी। बंटवारा सारा ये करें। और चोर न्यू बोले, रै उड़ै ही आ जाओ एकांत में। हाँ। और उड़ै है ना शमशाना में, आपां के डरां हां, चांदणे में ठीक करांगे बंटवारा। हाँ। तो वो जिसे लाग्गे भी बंटवारा करण। उसने सोची के हो, ये जो यू धनमाल छोड़ जा, तो मेरे बहू बेटे मेरा आदर नहीं कर ले। अच्छा, फिर भी नहीं हो रही। थोड़ी ही वार पाछे, हूँ, हूँ, तो वो घबरा गए। ओहो। अक ओहो रे, अरे तो भाई, चिता तो जलन लाग रही है, अर भूत बोल रहे हैं। हाँ। तो फिर वो भाज लिए छोड़ के। छोड़ के भाज। भाज लिए तो तीन चार जने थे, एक जो पाछे रह गया ना, हाँ। उसने खोगर में तै लिकड़दी देख गी। न्यू बोला, "अरे भूतनी, भूतनी हो, भाज लो, भाज लो, चोरी तो फिर भी कर लेंगे, हाँ। और ये आपां नहीं छोड़ेंगे।" हाँ। तो वो तो भाज लिए, वो तो लिकड़ के उस खोगर में तै और बांध के उस लत्ते में, हाँ। गठड़ी ही। अच्छा। और आगी घरां, हाँ। आगी तो अपणे बहू बेटे तो सोवण फरिया में, आण के नै गेट नै लागी पीटण, "ए बेटा, कुआड़ खोलिए, ए बेटा, कुआड़ खोलिए।" दोनों की घिग्गी बंध गई। माँ तो भूतनी आ गई। कोई सा भी ना उठे। ये तो भाला का आया था, अर या तो भूतनी बन के आएगी, या कोना अपना पांडा छोड़े। हाँ। तो उन्हें कई बार होगी, कई बार होगी, न्यू बोली, "जा तू देख आ, तू फिर भी मर्द माणस सै।" खोल ले कवाड़, तो न्यू बोली, "अरे माँ, मैं तो तन्नै जला के आया था। बेटा, तेरी करणी तेरे आगे और मेरी करणी है मेरे आगे, मैं तो सही सलामत खड़ी हूँ, और तू मन्नै भीतर बाड़ ले।" तो फिर वो उसमें तो दो तीन चांदी के सिक्के पड़ गए, भीतर बड़े है जब तगाजे में बांध रही थी। और? बहू न्यू बोली के ये के सै? अक न्यू करो, इब तो तुम सो जाओ, तड़के बता दूंगी ये के सै। तो फिर बेबे तड़का करे, बहू तो बखते, "माँ, चा लेगी कॉफी?" "अच्छा माँ, रोटी बन रही है।" "अक पहला नहावेगी, ताता पानी भी सै।" तो बुढ़िया ने सोची, "या पोटली ही मेरी सेवा करा रही है।" हाँ। फिर बेबे उसने दोनों बुला लिए, "अक आ जाओ।" बोला, "माँ, क्यूकर के बनी न्यू?" अक बोला, "भाई, बनी के, तू तो भाला कन आ गया, और मेरे नै आगी फिर होश आ गया। तू माचिस लेण आया। तू माचिस लेण आया, मैं तो थी ना शिव जी की भगतनी, अपने वचनां पे थी, मैं तो उस खोगर में बड़ गई।" और उसने न्यू ना बताई, उड़ै आ गए चोर। अच्छा। और तो जो बोला 12 बजे पाछे देवता का पहरा हो है। अब तो भाई उड़ै तो देवते आकर निरा धन गेर गए, मेरे तो तय यूं चाल्या। हाँ। देखिए, स्याणपत आगी बूढ़ी नै। हाँ, और अब तो बहू ने बोली, भक्ति करे ना, उसका दिमाग भी चल पड़या करे है। भगवान ना करे है उसका। भगवान चला दिया। अब तो न्यू बोली बहू, "थोड़ा हा ले आई सै, यू तो अच्छा बांध ल्यांदी।" हाँ। और तो फिर बोली, बोला, "मेरे तो तय यूं चाल्या, और के रात का काम है।" हाँ, तो फिर बोली, अब उसने अपने घर आले ने, "अब देखिए, माँ तो थोड़ा हा ले आई है धनमाल, मैं तो तड़कै मन्नै करया ने न्योए, हाँ, तो मेरे में अग्नि दिया ये, और मैं तो घणा गट्ठर ल्याऊंगी, अपना तो निरा धन ए धन हो जाएगा।" तो बोला, "ठीक सै।" वो तो फिर न्यू की नहीं था, कोई भगत नहीं थी, उसके तो मन में पाप और था। और पाप बेईमाना। तो, हाँ। तो ले गया, उस दिन तो माचिस घर ते ले गया, उस दिन के भोळा था, उसने याद, भुला देगा। तो उसने तो बेबे न्यू अग्नि दे दी, जो माँ ने दे के आया था। फूक दी बहू। फूक दी। वो तेरा गजब तो हो गया। हाँ। वा बहू तो बकड़ बकड़ जलगी। ओ। जलगी तो वा तड़के फिर माँ रुक्के मारे है। हाँ। "ए मनीषा, उठिए बेटी, उठिए, अरे, चा ल्या करदी बेटा, कॉफी प्या करदी, कित गई आज?" और तो न्यू बोला, "अरे माँ, तू तो 12 बजे आ ली थी, वा तो कोना आई।" बोला, "कोना आई, कित गई?" "अरे माँ," वा न्यू बोली, "मेरी माँ तो थोड़ा धन ल्याई सै, मैं तो घणा ल्याऊंगी।" अक रे बेटा, वा तो मर ली, वा ना आवे कदे भी। तो फिर रोवै अर झुझावै, "अरे माँ, न्यू क्यूकर?" क्यूकर के बेटा, कौन सा उड़ै देवता का पहरा था, न्यू और न्यू चोर आ गए थे, अर मैं तो थी शिव जी की भगतनी। रे उसने के बेरा, उसके तो मन कण कण में तो पाप भरया है, बेईमाना। अर बेटा वा ना पावै, वा तो मर ली। अर तो बेबे, इतना बेईमाना उस बहू का कि और धन कर ल्यूं, और धन कर ल्यूं। बेईमाना तो दुखी करया ही करे। करी ना दुखी। दुखी करया। तो बेबे वा सासू बेचारी फिर भी रोवै अर पीटै, रे अरे बेटा। बुढ़िया निरा काम हो जाएगा इब। हैं? अरे बेटा, इब मैं के करूं? अरे बेटा, मैं तो भोले की भगतनी थी, भगवान ने बचा दी थी। फिर न्यू नहीं कहा, छोरे नै तन्नै मरवाई, तन्नै सारन कोन बताई साची। ना, न्यू बोली, बेटा, साची, मन्नै के बेरा था या न्यू जावेगी। हाँ। मैं तो अपनी उस पर थी भक्ति पे। अर मन्नै के बेरा था या इबी भी इतने लालच में बड़ेगी, इस धन में, मेरे आले में भी नहीं इसका काम चल रहा। इसमें भी नहीं सदी। अब तो बेटा, लालच तो बुरी बला हो है। लालच है, पाप का बाप हो लालच। ओ है ना? हैं? तो बेबे सासू की तो सेवा करी नहीं गई। हाँ। अर इतने लालच में बड़गी, अब धन ए धन ले आऊं, धन ए धन ले आऊं। जितना धन हो ना, उसे में सब्र कर लिया कर लो। बस। नहीं तो इस बहू की ढाल नतीजा तैयार है। नतीजा तैयार है रे, तुरंत मिल गया रे। हाँ, बस जितनी सासू धोरै टूम हो ना, बस वो ले लियो, फालतू ना सोचियो। राम राम बेबे।